अस्सलाम वालेकुम नाज़रीन, HPS news में खुश आमदीद। आपको ताज़ा तरीन सूरत हाल से अपडेट करते चलें। जोही से खलील अहमद लगारी की रिपोर्ट के मुताबिक काचू के करीब सावड़ों में 15 माह का मासूम बच्चा जवेरियान रोदनानी थैलेसीमिया के मर्ज में मुब्तला, बेयारो मददगार मसीहा का मुंतज़िर। सावड़ो खान का मासूम बच्चा गुज़िश्ता चंद सालों से थैलेसीमिया के मर्ज में मुब्तला, अजियत भरी ज़िंदगी गुजारने पर मजबूर। बार बार मदद मांगने पर कोई पुरसान हाल नहीं। इलाज लाइ पैसा कोन्हनि, हिन जे लाइ 8 महीना हलंदो कोर्स। जी। चवनि था रत चढ़ंदो। मां मिसकिन ग़रीब आहियां, मूं वटि त पैसो कोन्हे जो मां इलाज करायां। मां वस वारनि खे गुज़ारो थो कयां त मुंहिंजी मदद त कनि। मां मिसकिन आहियां, ग़रीब आहियां। अलाह उन्हनि खे ख़ुशि कंदो। इस मौके पर मासूम जवेरियान के वालिद जाकिर रोदनानी ने आप दीदा होकर बताया कि हमारा बेटा थैलेसीमिया के मर्ज में मुब्तला है। उनका मजीद कहना था कि मैं खेती बाड़ी करने वाला एक किसान हूँ, घर चलाना भी बहुत मुश्किल हो चुका है। जो ही दादू के अस्पतालों में बच्चे का इलाज करवाया, मगर ठीक ना हो सका। मैं हल्के के मुंतखब नुमाइंदगान समेत दीगर से पुरजोर अपील करता हूँ कि मेरे बच्चे का सरकारी ख़जाने से इलाज करवा के उसकी ज़िंदगी बचाई जाए। मजीद तफसीलात के लिए देखते रहें HPS news इलाज लाइ TV। पैसा कोन्हनि, हिन जे लाइ 8 महीना।